निगरान सिंध सरकार सूबे में 2 अक्टूबर का पोलियो मुहिम शुरू करण जो ऐलान करे छडियो। चीफ सेक्रेटरी सिंध डॉक्टर फखर आलम चयो आहे त 7 ॾींहनि जे पोलियो मुहिम दौरान सूबे जे 1 करोड़ खां वधीक ॿारनि खे पोलियो जा फुड़ा पियारिया वेंदा। चीफ सेक्रेटरी सिंध डॉक्टर मोहम्मद फखर आलम की सदारत हेठ पोलियो के खात्मे बाबति सूबाई टास्क फोर्स जो इजलास थियो, जंहिंमें घरू सेक्रेटरी मोहम्मद इकबाल मेमण, कमिश्नर कराची मोहम्मद सलीम राजपूत, एडिशनल आईजी कराची खादिम रिंद, कोऑर्डिनेटर इमरजेंसी ऑपरेशन सेंटर इरशाद अली सोढर समेत शिरकत कई। इजलास में समूरन कमिश्नरन और डिप्टी कमिश्नरन वीडियो लिंक जरिए शिरकत कई, जंहिं दौरान पोलियो वायरस के मजमूई सूरत हाल जो जायज़ो वरितो वियो। इजलास में कोऑर्डिनेटर इमरजेंसी ऑपरेशन सेंटर इरशाद अली सोढर ब्रीफिंग ॾींदे ॿुधायो त सिंध में गुज़िरियल 2 सालनि खां पोलियो वायरस जो को भी केस ज़ाहिर नाहे थियो। पोलियो मुहिम लाइ समूरे अमले की ट्रेनिंग मुकम्मल कई वई आहे। उन्होंने बुधायो तो पोलियो मुहिम में पोलियो का बचाव के लिए कतरा और विटामिन ए की इजाफी खुराक भी ॿारनि खे पियारी वेंदी। चीफ सेक्रेटरी समूरन डिप्टी कमिश्नरन और पुलिस के हिदायत कंदे चयो त हू पोलियो मुहिम की निगरानी कन और रोज़ानो के बुनियाद पर रिपोर्ट जमा कराइन। चीफ सेक्रेटरी चयो त समूरन रेलवे स्टेशन, बस अड्डन, खानगी और सरकारी स्कूलन में भी ॿारनि खे पोलियो का बचाव जा फुड़ा पियारिया वञनि। चीफ सेक्रेटरी जख्मी पोलियो वर्कर लाइ सिंध हुकूमत तरफां इमदाद जो ऐलान कंदे चयो त ट्रेन हादसे में जख्मी थियल पोलियो वर्कर उमा अशरफ खे 1 करोड़ रुपया ॾिना वेंदा, जंहिं लाइ नाणे खाते खे हिदायतूं जारी कयूं आहिनि।